हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज 5 अक्टूबर अंतर्राष्ट्रीय शिक्षक दिवस है। लोजपा के एनडीए से गोतियारो खत्म हो गए। अकेले दम पर बिहार विधानसभा के चुनाव लोजपा लड़त। टूट लेल जदयू के ठहरौलक जिम्मेवार। भाजपा के साथे कुछ सीट पर हो सका है दोस्ताना लड़ाई। 143 सीट पर चुनाव लड़ सका है लोजपा। देश भर में कोरोना मरीज के संख्या 66,18,499 तक पहुंच गया। अबले 1,02,650 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 55,77,721 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन राज्य बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,87,951 तक पहुंच गया। अबले 915 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 1,75,109 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री कहलका है कि जुलाई तक 25 करोड़ लोग के लगावल जाए कोरोना के टीका। पंजाब में कांग्रेस शुरू कैलक खेती बचाओ यात्रा। पहला चरण के 71 सीट लेल महागठबंधन घोषित कैल सीट। गया जिला के 8 सीट राजद के खाता में तो 2 सीट कांग्रेस के खाता में गए। चुनाव पूरा होवे तक बिहार के पुलिस अधिकारी और पुलिस जवान सभे आयोग के अधीन रहतन। पूर्व सांसद दिग्विजय सिंह और पुतुल कुमारी के बेटी अंतर्राष्ट्रीय शूटर श्रेयसी सिंह भाजपा में शामिल हो गए। राजद दलित प्रकोष्ठ के पूर्व प्रदेश सचिव शक्ति मलिक के गोली मार के हत्या कर देवल गया। तेजस्वी तेज प्रताप समेत 6 गो पर मुकदमा दर्ज कर गए। भभुआ में 96 किलो गांजा के साथ 2 गो तस्कर के गिरफ्तार कर गए। विस्फोटक पदार्थ के साथ खिजरसराय में 5 गो नक्सली गिरफ्तार कैल गेल। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 3,52,49,401 तक पहुंच गया। अबले 10,39,543 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहीं 2,62,25,954 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। ब्रिटेन के नॉर्थ मुम्बोरिया यूनिवर्सिटी के 700 लैकन कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। सऊदी अरब में कोरोना प्रतिबंध हटा लेवल गए है। मक्का के प्रसिद्ध काबा में जा सकत तीर्थ यात्री। आर्मेनिया अजरबैजान के गाजा शहर पर कैलक रॉकेट से हमला। पाकिस्तान में सभे विपक्षी एक होके बनौलक डेमोक्रेटिक मूवमेंट, जेकर कमान मौलाना फजलुर रहमान के सौंपल गए। अमेरिका में मेक अमेरिका ग्रेट अगेन नारा के साथ ट्रंप के समर्थक चुनाव प्रचार कर रहा है। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में बाइडेन के भेटाइल है अब तक बढ़त। नैली गांव भीर बनावल गए 1 बच्छर पहले जैविक खाद बनावे के किट शुरू होवे से पहले ही टूटे लगा। न रहलन गुरुआ प्रखंड के दुब्बा गांव के समाज सेवी व्यापारी मुनीब जी, उनका 75 बच्छर के उम्र में निधन हो गए। बिहार श्रमजीवी पत्रकार यूनियन के नवनिर्वाचित प्रदेश सचिव रंजन कुमार सिन्हा के कैल गेल सम्मानित। चुनाव करावे लेल गया स्टेशन पर पहुंचलन सीआरपीएफ के 30 गो कंपनी। गया जिला के 1400 शिक्षक सभे के ईपीएफ अकाउंट जारी न कल जा रहा है। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में मुंबई इंडियन सनराइजर हैदराबाद के 34 रन से तो दोसरका मैच में चेन्नई सुपर किंग्स पंजाब 11 के 10 विकेट से हरौलक। नाडाल फ्रेंच ओपन के क्वार्टर फाइनल में पहुंच गया। जोकोविच भी प्री क्वार्टर फाइनल में पहुंच गया। जहां तक मौसम के सवाल है, गया जी में पानी बरसल है और मौसम विभाग सूचना दिलक है कि 1-2 दिन बाद पानी बरस सका है। चले चले अपने सभे से निहोरा, नाक और मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।